हकों की लड़ाई में बुलावे नहीं दिए जाते, अपनी जिम्मेदारियों को समझ कर आया जाता है और उसी जिम्मेदारी को समझ कर आए। हम बहुत जोरदार तालियों के साथ स्वागत करते हैं बड़े भाई हर्ष छिकारा का कि वो आए और आप सबके बीच में अपनी बातें रखें। भाई हर्ष छिकारा। सबसे पहले तो सभी से माफी चाहूंगा। ये सोचो, छोरा घणा बड्डा हो गया, जूते पहर के खड़्या, मेरे एक पैर में दिक्कत हो रही, चोट लाग रही। सम्मानित बुजुर्ग, नौजवान साथी, आवाज सुन रही मातृ शक्तियां, सभी को सबसे पहले आपके बेटे, आपके भाई हर्ष छिकारा की हाथ जोड़कर राम राम। यहाँ पे कुछ पार्टियों के कार्यकर्ता व नेता बैठे हैं। मेरी हाथ जोड़ के विनती है, मेरी जो बात होती है वो सीधी, साफ, स्पष्ट होती है। कृपया कोई भी साथी किसी भी पार्टी का भाई अपने ऊपर बात ना लियो। मैं बात कर रूं मुद्दे की। मेरे को आज ये पता है जो लड़ाई है वो गौ माता की, गाय के लिए है। मैं खाली बातें नहीं करता। सबसे पहले तो आप साथियों को बता दूं, पिछले 2.5 साल तै मेरे धोरै 100 गौ माता हैं, जिसमें 22-22, 23-23 किलो दूध की देसी गौ माता। सारी गौ माताओं का दूध जरूरतमंद आदमियों के लिए फ्री जाता है। अपने घरां मेरा छोटा बालक 4 साल का थैलियां का दूध पिया अर अपने लड़के ने भी नहीं पीण दिया रूं मैं। ना किसी की पर्ची काटा रूं, ना किसी पर रुपया लिया रूं, किराए की जमीन पर बांध रहा हूं। जितनी मेरी औकात उतने काम करने की कोशिश करया रूं। आप सबके सहयोग तै इस साल में 126 उन गरीब बेटियां की शादी कर दी जिनका ना भाई ना बाप। ज्यादा तो कुछ नहीं कर पाया हूं, पिछले 12 साल तै सेवा करण लाग रहे हां। 1000 परिवार वे बसा दिए जिनके घर में पीने के लिए पानी का मटका नहीं था। 23 करोड़ रुपए की नगद मदद कर चुके हैं आप सबके सहयोग से। अब आते हैं काम की बात पे। जिस गौ माता के लिए आप यहां एकत्रित हो रहे हो, सबसे पहले तो यह पता होना चाहिए आप लोगों को गौ माता है क्या। जब हम जिस वक्त गुलाम थे, हम गुलाम किस चीज से थे? सबसे पहले तो मैं आपसे यह पूछना चाहता हूं, अंग्रेज जब हमारे ऊपर राज करते थे, वो हमारी बहन बेटियों को, हमारे धर्म को, हमारी गौ माता को और किसानों को परेशान करते थे। अमीर आदमी तो उस टाइम भी मौज ले रहा था और आज भी मौज ले रहा है। जो ये सरकारों के पिट्ठू बन रहे ना पहले तै, ये उस टाइम मुखबर होया करते, और जब अंग्रेज चले गए ना, अपना झोला इन तै पकड़ा गए। सबसे पहले उदाहरण के साथ बताऊंगा, जिसने बीजेपी पार्टी बनाई, जिसका नाम था वीर सावरकर। जिस वक्त वीर सावरकर जेल में था ना, उस वक्त जो सरकारी टीचर होते हैं, अध्यापक, उनकी तनख्वाह 13 रुपये थी और उस बटेऊ नै जेल में भी 30 रुपये मिल लिया करते। 30 रुपये, ढाई गुणा ज्यादा पेंशन। किस चीज की? आप सब कुछ जानते हुए मूर्ख हो रहे हो। जिस वक्त भारत देश आजाद हुआ, हमारा प्रथम प्रधानमंत्री पंडित जवाहरलाल नेहरू, उसका सबसे पहला मुद्दा था, जब मैं प्रधानमंत्री बण्या, सारे गौ हत्थे बंद करवा दूंगा। और उस वक्त भारत देश के अंदर 350 से 400 गौ हत्थे थे। आज के टाइम आप लोगों को पता है वे गौ हत्थे कितने बंद कराए? सरकार कोई भी आई, कोई भी गई, हाल में गिनती कर लेना, 40,000 गौ हत्थे तो सरकारी हैं और 50,000 गौ हत्थे गैर सरकारी। 80% हत्थों का जो लाइसेंस है, जो सरकार होती है, उनके नेताओं मंत्री के नाम छुटते हैं। अब 90,000 गौ हत्या में रोज एक एक गां कटती होगी, जब भी 90,000 गां कटगी। जिस वक्त हमारी जनसंख्या 9 करोड़ थी ना, उस वक्त 125 करोड़ गौ माता थी जमीन पे। आज हमारी जनसंख्या 125 करोड़ हो रही है, 9 करोड़ गौ माता कोन्या पूरी। क्यों? क्योंकि आप लोग अपने धर्म नै भूल गए। हमारा धर्म क्या है? वही जवाहरलाल नेहरू ये कहता था, जब मैं दोपहर का खाना खाता हूं ना, गोमांस मेरे टिप्पन में ना हो, मन्नै स्वाद कोन्या आता। और जो बीजेपी गऊ की पूंछ पकड़ के न्यू कहा करती, हम गौ माता नै बचावांगे। आप लोगों को पता नहीं, विश्व में भारत देश गौ मांस बेचण आला तीसरे नंबर पर देश आ रहा है। इननै इतनी गां बचा दी। बस आप लोगों के अंदर एक कमी है, कोई आ जाओ, कोई भका दो, उससे के झंडे ठा ल्यो हो। थारे बीच में पंचायती ए नहीं रह्या को। मन्नै इस बात का दुख सबसे ज्यादा है। मैं कड़वी बात कह्या करूं, मन्नै को बोलण ना दिया रै। ये जो मेरे मंडासे आले, खंडके आले दिखण लाग रे, ये मेरी बहादुर बहादुर ताई दिखण लाग री, थारे बीच में पंचायती ए नहीं रहे। जब पंचायती की तमनै जरूरत हो ना, यूपी कानी भाजण लागे, अर वे आवैं हैं, तमनै लूट के मार के थारा लाद चले जा हैं। क्यों भाई, म्हारे माणसां में दम ना है, सै, पर तमनै विश्वास करणा छोड़ दिया। जब मैं काम की बात कर रह्या हूं, मेरे कौम के मेरी ए टांग नै खींचण लाग जांगे। म्हारी तो लड़ाई भी इस बात पै होण लागी, किसे तै आगे न्यू बूझ ले ना, अरे काले किसकी वोट देगा? बोले भाई वोट म्हारा भतीजा देखो की की देगा। बोले भतीजे तै के लेणा देणा है? बोले वो कांग्रेस की देगा तो मैं बीजेपी की दूंगा, हमनै तो म्हारा गोणा है। लोग मुद्दे नै भूल गए। चुनाव के टाइम पे किसे तै न्यू बूझ लियो, अरे किसका है? न्यू कहेंगे बीजेपी का। अरे गधे, तेरे बाबू का नाम बूझैं हैं, सरकार का नहीं। सरकार का मतलब के है? सरकार। जो सर होता है आप लोगों के बीच में रह के, सरकार का मुखिया आपके सर पे बैठ गया है। और सरकार के जो छक्के बागड़ बिल्ले हो ना, उन्नै तम कार में बैठा द्यो हो, वे अपणा चंडीगढ़ जां, तमनै भूल ज्यां, तम कुण हो। एक छोटी कहानी सिर्फ एक आदमी की बताता हूँ, एक योद्धा की। यो तो इतना बड़ा तगड़ा गांव है खेतड़, इसका तो इतिहास मैं तो के बताऊंगा, थारा बाळक हूं, तमनै खुद बेरा। एक भगत फूल सिंह नाम का आदमी, भगत फूल सिंह मलिक, जिसका जन्म 1885 में गुलाम भारत में म्हारे गाम में होया था, जो सोनीपत में आवै, जड़ै तै मैं आ रह्या हूं। वो जो भगत फूल सिंह था, वो पढ़्या लिख्या माणस था। 1906 में 21 साल का होते पटवारी लाग गया। रिश्वत खाण का इतना करड़ा शौकीन, चाहे उसका काका चल्या जाओ, बिना रुपया कलम में ना टेकै। उसनै रिश्वत खाण में गदर मचा दिया। एक दिन क्या होता है, 1914 में जब 8 साल उसको नौकरी करते हुए हो जाते हैं, बड़े बुजुर्गां का आर्य समाज का एक जलसा सुणण चल्या गया। वो जलसा जब उसनै सुण्या, उसके दिमाग में एक बात आगी, गौ माता तै अर भाण बेटियां तै बड्डी किसे की सेवा नहीं है। और जब या बात समझ में आई, चौपाड़ में पंचायत कट्ठी करी, जितने गामां के रुपये खा रह्या था, रिश्वत ले रह्या था, हाथ जोड़ के सबके तै पीसे लौटाए, सब तै माफी मांगी। Our new बोल्या, भाई बात सुणो रे, आज तै गौ माता पाछै नहीं आणे दूंगा। सबसे पहले उस टाइम पे समाल के अंदर एक हत्था होता था, वो हत्था बंद करवाया और उसका नारा था, जो गाय को मारेगा उसको मैं मारूंगा। उस हत्थे पे जाके दुश्मनां की सीधी छाती में लात मारया करता अर भीतर बड़ के एकला गोली मारया करता। वो हत्था जब उसनै बंद करा दिया, उसी वक्त अंग्रेजों ने 50 लाख रुपया की लागत तै एक हत्था लाहौर में खोल्या था। सोनीपत का माणस आड़े तै लाहौर गया है अर उड़ै जाके उस हत्थे नै बंद करवा गया है। उस इंसान नै अपणे जीवन में 20-25 जगह ऐसे हत्थे बंद करवाए, दुश्मनां की सीधी छाती पर गोली मारी। एक लोता आदमी जाकर टक्कर लिया था, उस तै महात्मा गांधी न्यू बोल्या, म्हारी पार्टी में आ जा, तेरा मान सम्मान करांगे, तन्नै बढ़िया कद द्यांगे। उसनै एक बात कही, जिंदगी त्याग सकता हूं, गौ सेवा और कन्या सेवा से अलग कोई सेवा नहीं करूंगा। या राजनीति तमनै मुबारक, हमनै नहीं चाहती। और उस इंसान ने, महिला गुरुकुल है खानपुर में, कई हजारों लड़कियां वहां पढ़ती हैं, अपनी जमीन में वो गुरुकुल बनाया, बाकी बची जमीन तै बंदूक ल्याया अर जड़ै भी दिख्या करते ना गां काटण आले, सरेआम गोली मारया करता। 1942 के अंदर अपणे गुरुकुल में बैठा था, 14 अगस्त नै पांच मुसलमान भीतर आए अर उसकै धड़ाधड़ तीन गोली मार दी। वो आदमी म्हारे बीच तै चल्या गया। चलो, वीरगति को दुनिया प्राप्त हुई, दुख किस बात का, वो सुणो। उसके गाम में भी आधे आदमी न्यू ना जाणते वो था कौण। अरे गाम में तमनै कुर्बानियां दे रखी हैं, पर तम न्यू नहीं जाणते म्हारे बुजुर्गां नै के करया है। महाराजा सूरजमल का नाम तो सुण्या होगा। दिल्ली पे जब चढ़ाई करी ना, दिल्ली पे चढ़ाई करी, मुगल की न्याड़ पे तलवार टेक रह्या था। हाथ जोड़ के मुगल न्यू बोल्या, "ए महाराज, तन्नै तेरी गौ माता की सूं, मन्नै मारिए ना।" महाराज नै तलवार हटा ली, अपणा देश का सबसे बड़ा दुश्मन छोड़ दिया एक गौ माता की कसम खाणे के ऊपर। मुझे दुख इस बात का होता है, जो पार्टी सत्ता में हो, वा तो थारे सवाद ले है, अर जिनका राज नहीं आ रह्या, वे थारे बीच में आगे न्यू कहैं, "ईब के बणा दियो, नाश कर द्यांगे।" अरे वो नाश तो म्हारा होण लाग रह्या सै। इसका कारण है, थारे बीच में के तमनै अपणा ना तो कोई नेता पा लिया, ना किसे नै पंचायती तपण देते। क्यों? हरियाणे आळां की एक कहावत है, तम कबड्डी बढ़िया खेल्या रो, जो ऊपर चढ़ता दिखेगा, टांग पकड़ के मेरे सुसरे नै उड़ै घसीट ल्यो। जाणा नहीं है भाई की ताड़े रहे। अमीर आदमी 5-10 करोड़ में टिकट ल्यावै है, 5-10 करोड़ की दारू प्यावै है, ये 20 करोड़ रुपया तो 200 करोड़ ना कमावैगा, उन्नै थारी इसी तिसी करी है। मेरी बात बेशक तमनै कड़वी लागती हो, मैं बात वा करया रूं जो जायज हो, ना तो मरण तै डरता, अपणे घर तै जब लिकड़्या रूं, अपणे बाळकां नै कह के लिकड़्या रूं, उल्टा आण की कोई वा नहीं है। आधे देश गैल दुश्मनाई बंधवा रह्या हूं या समाज सेवा करते हुए, लेकिन दुख एक बात का है, पीपली गांव में खरखोदा के पास इंदिरा गांधी नै स्कीम चलाई थी नसबंदी करण की। एकले पीपली गांव नै इंदिरा गांधी मूधी मार दी थी। अर यो और बड़ा गांव है। मैं एक बात कहना चाहता हूं भाई, उल्टे ना हटियो, लड़ाई गौ माता की है, इस बात की गारंटी है। अगर खेदड़ गांव कहीं अपणे पसीने की एक बूंद बहावैगा ना, हर्ष छिकारा उड़ै खून बहा देगा, गारंटी इस बात की। ये माइक पकड़ के बात करण नहीं आया करां हम। जिस टाइम न्याड़ कटाण की बात आवै, गप आऊंगे। बता दूं, जिस टाइम हम कुरुक्षेत्र के ताण लाग रहे थे, बेशक कोई उल्टा हट्या हो, कोई आगे बढ़्या हो, मन्नै कोई मतलब नहीं था। सबतै पहला मेरा ए पां टूट्या था, मन्नै ए बैरिकेडरां में टक्कर मारी थी, मेरा ए ट्रैक्टर था, मेरी ए गाड़ी थी। सबसे पहले बैरिकेडर तोड़ण आळे हम थे सिंघू बॉर्डर पे। एक भी जगह बता दियो कितै किसान सम्मानित समारोह होया, उड़ै जाके माला घलवाई हो, कितै जाके मेडल लिया हो, अक मैं भी किसान हूँ। वो हमारी लड़ाई थी, हम लड़ाई लड़ना जाणां हां। ये माला मूला पराए तै पहरे तै कुछ ना होता। अपणे की इज्जत कर ल्यो, या जो हमारी लड़ाई है ना, जो भी माइक पकड़े मेरे पीछे या मेरे तै पहले, उसतै सिर्फ एक बात कहनी है, मुद्दे की बात कर भाई, का समाधान क्यूकर होगा? अर या मुद्दे की बात करेगा खेदड़ गाम, हम सां थारे बाळक, जड़ै तम न्यू कहोगे ना, आड़ै उकड़ू बैठ जा, उड़ै बैठण की हिम्मत राखां। छोटा बेरा पहुंचा दियो। मैं थोड़ी गुस्से में बात करया रूं, कोए बात गलत लिकड़ गई हो, थारा ए बेटा, थारा ए बाळक सूं, हाथ जोड़ के उस चीज के लिए माफी मांगू हूं। और जब भी बुलाओगे, थारे बीच में खड़े पाऊंगे। इस जन्मभूमि को, इस पावन धरा को हर्ष छिकारा की तरफ से हाथ जोड़कर राम राम। धन्यवाद भाई जी आपका भी। फर्क इतना है बस, विपक्ष आळे तो म्हारे गैल पहला दिन आके बैठ गए थे और सत्ता आळे हफ्ता पाछे आके बैठे हैं। एक बार स्वागत कीजिए, आशा रानी खेदड़ जी हमारे बीच में पहुंची हैं।